हाणे रुकियो था नाज़रीन कोटड़ीअ जो जिथे गुलाम मुर्तज़ रोहाणीअ जी रिपोर्ट मूजिबि कोटड़ी साइट एम सी ॿोलाड़ी नाताल ख़तमु थियण खां पोइ कंहिं बि फीडर तां पाणी छॾणु शर्त कोटड़ी फाटक खां बहार चौक ताईं रहवासनि तरफ़ां लॻायल पाणीअ जा कनेक्शन टुटणु सबबु अचु वञ जो मुख्य रस्तो ईंदड़ वेंदड़ माण्हुनि लाइ असां बणिजी एम एस ॿोलाड़ी ऐं पब्लिक हेल्थ इंतिज़ामिया ख़ामोश तमाशाई बणियलु ओटेचिस में तव्हां मंज़रु ॾिसी सघो था पिया त रिवासी श मुश्किलातुनि जो शिकार आहिनि पाणी जा कनैक्शन टुटण जे करे हर हंधि गंदगीअ जा ढेर आहिनि पाणी रस्तनि ते बीहणु जो गुज़रणु महाल बणिजी वियो आहे